रोज पिसवे मसाला महीन रजऊ एगोला देता मिक्सर मशीन रजऊ एगोला देता मिक्सर मशीन रजऊ रोज पिसवे मसाला महीन रजऊ एगोला देता मिक्सर मशीन रजऊ एगोला देता मिक्सर मशीन रजऊ 2 साल पहले बासिलिया छिनाइले पिसला में कलही मोर अंगूरी कुचाइले 2 साल पहले बासिलिया छिनाइले पिसला में कलही मोर अंगूरी कुचाइले इहे हालत होला दिने रात रजऊ इहे हालत होला दिने रात रजऊ एगोला देता मिक्सर मशीन रजऊ एगोला देता मिक्सर मशीन रजऊ रोज पिसवे मसाला महीन रजऊ रोज पिसवे मसाला महीन रजऊ एगोला देता मिक्सर मशीन रजऊ एगोला देता मिक्सर मशीन रजऊ हरदी मिर्च पिसी चाहे मसाला संझा सवेर मोर हथवा भभाला हरदी मिर्च पिसी चाहे मसाला संझा सवेर मोर हथवा भभाला हमार जियरा भइल बा शौकीन रजऊ हमार जियरा भइल बा शौकीन रजऊ एगोला देता मिक्सर मशीन रजऊ एगोला देता मिक्सर मशीन रजऊ रोज पिसवे मसाला महीन रजऊ रोज पिसवे मसाला महीन रजऊ एगोला देता मिक्सर मशीन रजऊ एगोला देता मिक्सर मशीन रजऊ चिकन मटन तीसरे दिन खइबा जाई के बजरिया से मसाला ले आईहा चिकन मटन तीसरे दिन खइबा जाई के बजरिया से मसाला ले आईहा सिलिया पे ना पिसाई महीन रजऊ सिलिया पे ना पिसाई महीन रजऊ एगोला देता मिक्सर मशीन रजऊ एगोला देता मिक्सर मशीन रजऊ रोज पिसवे मसाला महीन रजऊ रोज पिसवे मसाला महीन रजऊ एगोला देता मिक्सर मशीन रजऊ एगोला देता